माध्यम से बाबू हम कह दी बीच में रोकनी हमनी के कार्यक्रम जानबूझ के साथ में करत नहीं जाए एकरा के अश्लील मत चढ़ाई दे हमर छोट भाई हो हम एकर बट अपना सावर बलम खाती गइले रे अपना ना मतलब कि जेकर भी सावर बाड़े आजकल लोग कहे लन गोर पे बड़ा गुमान करे त जेकर सावर बा भाई ओकरा खाती उहे हीरो बा त लइकिया कहती अपना सखी से हम हेने देखा तनी तने कुछ सोचे के नहीं के लइके से नु कही तहरा गोरखू से तनिको न बाड़े उका हमार सावर भला बाड़े हीरो हंसा तहरा गोरखू से तनिको न बाड़े उका हमार सावर भला बाड़े हीरो हंसा जवन बात बसवर के मैं उगोर का करी जवन बात बसवर के मैं उगोर का करी जवन खादी अनरिया वो जोर का करी जवन खादी अनरिया वो जोर का करी जवन बात बसवर के मैं उगोर का करी जवन बात बसवर के मैं उगोर का करी अरे सॉरी मैम अरे सही में तू लोग रामनवमी के कार्यक्रम में लड़का ये सवारकी में गोर का करी करीना जी को हम लोग सुनते थोड़ा सा तुम जब खड़े हो तो भाई मानते हैं हम तो चाचा लगे भैया कह के हमरा डिमोलाइज थोड़ा हंसी मजाक में लगा गा रहे तो लोग को लगा है कि आज पक्का महाभारत देख रहे थोड़ा सा हाँ कि जबन का जोर का कनी जबन का बा भैया कल पक्का बजाई है बढ़िया से कि जबन का अब हम चाहब कि कुछ बउआ तू सुनाला आपन फिर कुछ हमने के आपन सुना के फिर और सब कलाकार के गोरे गोरे गाल बा गाली पे काला तिले हो राम बहुत सुंदर तहरा जैसन सुनर लईकी किस्मत से मिले हो राम कहे के बात भैया फास्ट है गोरे गोरे गाल बा गाली पे काला तिले हो राम गोरे गोरे गाल बा गाली पे काला तिले हो राम तहरा जैसन सुनर लईकी तहरा जैसन सुनर लईकी किस्मत से मिले हो राम तहरा जैसन सुनर लईकी एक बार पूजे करा के मिलबू घर ही में लौका छिले हो राम पूजे करा के मिलबू घर ही में लौका छिले हो राम तहरा जैसन सुनर लईकी किस्मत से मिले हो राम।